मतलब बिहार मतलब साफ नीच घटिया क्लास के लोग समझे। वीडियो शेयर करिए, मनीष कश्यप के सपोर्ट करी और तेजस्वी यादव के जौन करनामा अगर हम जानते नहीं कि हमारे ऊपर केस भी हो सकता है, FIR हो, लेकिन कोनो बात नहीं है, करी महाराज। कितना नरेंद्र मोदी के लोग काहे इतना सपोर्ट करी कि गुजरात में हर जगह जाई, जहाँ जाई जगह हमनी के घर बाटे वहाँ गुजरात में कंपनी बा। जब हमनी के जाइले सब बाहरवा तो जब पत्नी फोन करली कि आई ना 6 महीना दिन हो गल बा, तो सच कहता नहीं कि आंख में से आंसू ना गिरेला, यही में साला सूख जाला भीतरे। प्रणाम नमस्कार भैया, हम भोजपुरी गायक शैलेश प्रोना। देख सकता नहीं कि अभी एगो बहुत बड़ा मुद्दा चल रहा बा, बहुत बड़ा विवाद चल रहा बा, जौन की मनीष कश्यप के फंसावल जाता टे। तो हम एगो रउआ से पूछल चाहते हैं, तेजस्वी यादव जी कर जोर के विनती बा रउआ से कि जौन आदमी प्रदेश कमाता ओकरा से पूछी। रउआ लोग तो ठहरनी एगो मतलब मुख्यमंत्री के लड़का, तो वो लोग मुख्यमंत्री के लड़का लोग के थोड़े पता बा कि भाई बाहर में का होता का नहीं होता। हमनी का काम करनी सो हमनी के पता बाटे कि कितना दुख दर्द होखेला। जब यहाँ से कोई बिहार से जब कोई काम करे जाला, बम्बई, दिल्ली, गुजरात, पंजाब, केरला, तमिलनाडु जहाँ भी जाला, जब सुनेला कि बिहार के हवे तो एकदम लोग मतलब बिहार मतलब साफ नीच घटिया क्लास के लोग समझेला, कहेला कि नहीं खाएला नहीं खे, एक 5,000 पर 10,000 पर कमा लिया सब। रउआ से हम पूछल चाहतनी तेजस्वी यादव जी, माननीय नीतीश कुमार जी, रउआ से हम ये पूछल चाहतनी कि एगो बात बताई हमरा के कि जब रउआ के कह दिया है कि अपन पत्नी छोड़ के तनी 1 साल रह जाई, तो रउआ कहीं ना कहीं दिल में तकलीफ हुई। हम जानतनी एकरा खातिर रउआ लोग के बहुत बुरा लगी वीडियो देखला के बाद में। हम रउआ लोग से ई कहल चाहतनी कि कहाँ रउआ लोग FIR करम। अरे जंगल राज तो बिहार बोल नहीं बा, रउआ जाके देखी, एगो लेबर मजदूर के भेष पकड़ के जाई, ऑल इंडिया में जाके घूमी, ओकरा बाद पता चली कि मतलब बिहारी के कौना नेचर से कौना अंदाज से देखल जाला। देखिए गामछावा बाटे नु, गामछावा के भी वहाँ देखते चिन्ह जाला सा कि बिहारी हवे। बिहारी के एकदम घटिया क्लास के समझल जाला। तो रोज बार बार विनती बाटे कि नौकरी के फेरा छोड़ी वो कंपनी बैठाई। अगर बिहार में हर जगह कंपनी हो जाई तो शायद हमने जैसा लड़का गरीब मजदूर जौन बाटे, जौन कि बम्बई, दिल्ली अपना पत्नी के छोड़ के जाता टे, ओकरा बाद में 6 महीना, साल भर, 2-2 साल रहता कमाता टे, हम जानता नहीं कि कितना ओकरा तकलीफ होकेला। काहे कि हम रहल बानी, रउआ तो ठहरनी एगो मंत्री के बेटा, और रह गल बात की मनीष कश्यप के ऊपर जवन रउआ FIR कैले बानी, लगातार FIR करतनी, करी ना महाराज करी। रउआ तो इंसान है, रउआ तो इतना समझ में आवे के चाही कि इंसान के मतलब का होखेला। जब हमनी के जाइले सब बाहरवा तो जब पत्नी फोन करली कि आई ना 6 महीना दिन हो गल बा, तो सच कहता नहीं कि आंख में से आंसू ना गिरेला, यही में साला सूख जाला भीतरे। रउआ का पता बाटे। हम रउआ लोग से ई कहल चाहतनी कि कहाँ रउआ लोग FIR करम। अरे जंगल राज तो बिहार बोल नहीं बा, रउआ जाके देखी, एगो लेबर मजदूर के भेष पकड़ के जाई, ऑल इंडिया में जाके घूमी, ओकरा बाद पता चली कि मतलब बिहारी के कौना नेचर से कौना अंदाज से देखल जाला। देखिए गामछावा बाटे नु, गामछावा के भी वहाँ देखते चिन्ह जाला सा कि बिहारी हवे। बिहारी के एकदम घटिया क्लास के समझल जाला। तो रोज बार बार विनती बाटे कि नौकरी के फेरा छोड़ी वो कंपनी बैठाई। अगर बिहार में हर जगह कंपनी हो जाई तो शायद हमने जैसा लड़का गरीब मजदूर जौन बाटे, जौन कि बम्बई, दिल्ली अपना पत्नी के छोड़ के जाता टे, ओकरा बाद में 6 महीना, साल भर, 2-2 साल रहता कमाता टे, हम जानता नहीं कि कितना ओकरा तकलीफ होकेला। काहे कि हम रहल बानी, रउआ तो ठहरनी एगो मंत्री के बेटा, और रह गल बात की मनीष कश्यप के ऊपर जवन रउआ FIR कैले बानी, लगातार FIR करतनी, करी ना महाराज करी। रउआ तो इंसान है, रउआ तो इतना समझ में आवे के चाही कि इंसान के मतलब का होखेला। जब हमनी के जाइले सब बाहरवा तो जब पत्नी फोन करली कि आई ना 6 महीना दिन हो गल बा, तो सच कहता नहीं कि आंख में से आंसू ना गिरेला, यही में साला सूख जाला भीतरे। रउआ का पता बाटे। आज अगर कोई कह दिलक बताई कि तोले साल भर हो जाला, 2-2 साल हो जाला, तोले पता चलला कि एगो लड़का हमार शादी करे वाला हो गल बा, छठेर हो गल लड़का। अब बताई जो लड़का पेट में बा तो कहता कि पापा आई, उ का चिन्ह तटे। ऐसा लोग गाँव में तनी घूम के करती महाराज, तो लोग चिरो भर पानी में डूब के मर जाएगा। चाहिए नरेंद्र मोदी के लोग काहे इतना सपोर्ट करी कि गुजरात में हर जगह जाई, जहाँ जाई जगह हमनी के घर बाटे वहाँ गुजरात में कंपनी बाटे, जाके देखी जेकर हमनी के देखल हवे कि जेकर खागड़ा के घर रहे ओकर 4 ताला हो गई। यही से प्रधानमंत्री आज तक विराजमान बानी, और वही सपना देखतानी कि लोग के हम FIR कर दे हम, एक बाद जीत जाम, तो ई नामुमकिन बा। बस वीडियो कैसा लागल, अगर हम जानते नहीं कि हमारे ऊपर केस भी हो सकता है, FIR हो, लेकिन कोनो बात नहीं है, करी महाराज कितना करें रउआ, ऐसा ही कोनो दिक्कत नहीं है हमनी क्या।
तो बस सर से विनती बा कि वीडियो शेयर करी, मनीष कश्यप के सपोर्ट करी और तेजस्वी यादव के जौन कारनामा बाटे ई तो अच्छा नहीं है भाई। बस